वो अगला जन्म रो दुश्मी है। चौधरियों सेठां कनूं आपरे बेटी रे ब्याह में 1000 रुपया उधारा ले लिया, खातो मंडा दियो। चौधरी पुरखाराम जी 1000 रुपया। काळ पड़गा तीन, 3 साल तक काळ पड़्यो, 1000 रुपया दिरीज्या कोनी। सेठ जी तो साहब हूता हूता ही ब्याज मांडे। रिप्या कर दिया 50,000। आपां तो नींद लेवां साहब, ब्याज नींद लेवे, रात दिन बेवे। 50,000 रुपया रो खातो, अणु चौधरी रे खेत में मूंग विया 35 बोरी, जीरो वेगो 10 बोरी, गंवार वेगो 40 बोरी, बाजरी वेगी 45 बोरी। भगवान एड़ो छपर फाड़न दियो, अन्न धन का भंडार भर दिया। अणु वो सेठ जी 50,000 को खातो लेर गयो चौधरियां के घरां। चौधरियां, रिप्या 50,000 वेगा। चौधरी के सेठां, रिप्या तो म्हारा 1000 लियोड़ा 3 बरां पहली, 50,000 विया कैंका? 50,000 कैंका करिया? बोले, ब्याज रो ब्याज जुड़े, चक्रवर्ती लागे, चक्रवर्ती देणा पड़ी। चौधरी के सेठां, 1000 रुपया का 50,000 म्हारा बाजी कोनी दरीजे, टाबर बेचणा पड़ सके। थारूं वे जको कर ले, मैं थारा 50,000 कोनी देऊं। सेठ कह्यो मुकदमो करूं, बाबो कह्यो कालकर्ती। ओ पड़ियो जाइल, ओ पड़ियो नागौर, ओ पड़ियो खुणखुणो, हकरो थाणो लागे जठे। चितावा जा सके, डीडवाणा जा सके, मोलासा जा सके, धनकोली जा सके, एन घणी लांबी थारी पहुंच है तो ठेठ सीकर जा सके, लोसल जा, खूड़ जा, ए मैं तो ऊंडोड़ा देड़ में जा, कर मुकदमो। अबे साहब, सेठ जी तो गया वो पोथी पांदरा लेर पुलिस थाणा में रिपोर्ट दर्ज करवा दी। थाणा में ज्यूं रिपोर्ट दर्ज करी, अर चौधरी गांव में फिरियो, अणु म्हारे विष्णु महाराज मिल गया चौधरियां ने। चौधरी खाता खाता गांव में फिरे, बाबूजी पूछ्यो, चौधरियां खाता घणा फिरो, कांई टेंशन है, कोई परेशानी है? बोले, बाबूजी परेशानी तो वी जिती वेगी है, पूछो मती आप। अरे वियो कांई बताओ, मैं थारो सुले कोई समाधान निकालूं। बोले, बाबूजी, डूबतोड़ा ने तारे जको गुरु महाराज विया करे, म्हारी नाव डूबण आळी है, म्हारे माथे मुकदमो कर दियो सेठ झूठो खाता रो, 1000 का 50,000 मांड दिया और फेरूं मुकदमो कर दियो कि म्हारा पैसा खावे। बाबूजी तो गुरुमुखी हा, कियो सेठां कीं मत करो, बो करियो केस, रुपया झूठा है 50,000, कियो झूठा, बो कर दियो केस, थे कर दो क्रॉस केस। दोनों मुकदमो लड़ो, थने 50,000 देणा कोनी, अर बीने 50,000 लेणा कोनी, करो मुकदमो, थे कर दो नागौर। बाबो मानहानि रो मुकदमो लगा दियो नागौर, के ये सेठ है, गरीबों ने मारे, गरीबां रा गळा करे, जमीन बेचे जेड़ी हालत कर दी, 1000 का 50,000 कठूं देऊं। बाबो करियो क्रॉस केस नागौर में, सेठ जी कर दियो जाइल में। दोनां री सुणवाई वी नागौर कोर्ट में, दोनां री तारीख दी वी एक। अणु तो सेठ पूगो 50,000 को खातो लेर, अणु बाबो पूगो वकील लेर। बाबा रो वकील मिलगो म्हारे जेड़ो, 1 मिनट में 50 बार बोले। वकील पूछ्यो, बाबा खातो झूठो? बाबो के खातो कांई झूठो, लिखण आळो झूठो। रुपया तो 1000 लियोड़ा बाजी सोकरे, रुपया 50,000 कौड़ मांड दिया। वकील साहब, के तो मोटो राम, अर के मोटा थे हो। म्हारे ई हेठ आळा खाता हूं गेळ छुड़ाओ गेळ। वकील के 2 मिनट लगाऊं, 2 मिनट। टेंशन मत लो, मैं वकील साहब हां, काळो कोट पहरां, मैं केऊं ज्यूं थे कर लो, थाने 1 टको ही भरबा की जरूरत कोनी। एन एड़ो सेठ ने मेलूं, बिना टिकट घरे जाए पाळो पाळो। मैं केऊं ज्यूं करो कांई? बाबो के थे केवो तो उठ बैठ कर लूं, कांधड़ा पकड़। हां, एड़ो काम थाने नी करणो, थाने एक काम करणो, मैं केऊं ज्यूं, थाने जज मांय लिजार पूछेला, तीन बातां पूछेला, तीनूं बातां रा उत्तर तीन नी देणा, उत्तर देणो एक। बातां तीन, उत्तर एक, बातां तीन, उत्तर एक। बाबो के उत्तर उत्तर बताई दो, बातां तो वो पूछ ले। उत्तर वही है, थाने जज पूछेला, सेठां ने जाणो कांई? थाने यूं नी कहणो जाणूं कि नी जाणूं, हां कि ना, यस नो, नहीं। थाने पूछेला सेठां ने जाणो कांई, थाने इतो ही कहणो फुर, खाली फुर कर दीजो, मैं जाणूं, म्हारो काम जाणे, क्यों मैं उठे ज ऊभो काळो कोट पहरियोड़ो, थारी बात ने मजबूत कर देऊं। सेठां ने जाणो कांई, थे कर दीजो फुर। पैसा लिया कांई, कर दीजो फुर। थाने जज पूछेला बाबा कांई माथा रा तार छूटोड़ा कांई, थे कर दीजो फुर। तीन बार फुर करो, थारा 50,000 नी छुड़ाए तो वकालत करणी छोड़ दे। बाबा ने वो फुराटो हिकाय दियो, फुर, फुर, फुर। ले जाए ऊभो करियो जज रे मूंडा आगे। अने सेठ ऊभो, अने बाबो ऊभो। बाबो सेठ हामो देख परो के अबार देख खाता या करूं थारा। बैठो बाबो दोनूं डाढां रगड़्या बैठो, कल्ट कल्ट बोलावे, भूखा मरियोड़ो घोनो खोखा में बोलावे ज्यूं। जज पूछियो, बाबा, इस सेठ को जानता है? बाबो केवे, कांई? फुर। बाबा सेठ ने जाणे, बाबो के फुर। पैसा लिया, बाबो के फुर। वो जज पूछे, फुर फुर करे के तार छूटोड़ा है? बाबो के फुर। बाबा वाळो वकील केवे, वो जज साहब, ओ तो ये होशियार सेठ, ओ फुर फुर करे, ओ गरीब आदमी है, इरे दिमाग रा तार छूटोड़ा है, इरी मेमोरी डिलीट वेगी, इने कीं याद नी है। ओ आयो नागौर मानेसर चौराहे माथे दवाई लेवणे, इने फ्री करो। ओ थने दीखे पइया लेवे जेड़ो है, ओ खावे जेड़ो है, ओ बोल भी कोनी जाणे, फुर फुर करे बिचारो, इने फ्री करो। जज बड़ो होशियार हो, सेठ ने कहे, रे सेठ, एड़ा ने कोनी बख्शियो रे। फुर फुर करे जका रा खाता बांट ले। सेठ, तुझे शर्म नहीं आती, गरीब का गला काटता है, चल। सेठ ने काढ़ियो बारे, अर बाबा वाळा खाता माथे जज साहब लाल पेन क्रॉस लगाई दियो। बाबो बैठो खांदा माथे अंगोछो नाख परो न बीर रियो। वो वकील कियो, बाबा बीर मत रे, 12 हाले काम है। कियो, बाबो के अठे ही पूछ लो। कियो, म्हारी फीस का 5000 रुपया लागेला। बाबो कियो, ठीक है, अठूं तो बारे काढ़ो। बाबो तो उठूं बारे निकल्यो ने कियो, 5000 रुपया जो वकील ने देणा पड़ी। बाबो बैठो ज्यूं भी कोर्ट रा गेट ऊं बारे निकल्यो, है ना, अंगोछो नाख खांदा माथे ने देखियो, हट गई आ इनाणिया बस पकड़नो जाई लाली। बाबो बैठो बस पकड़ ढूको लारू, वो वकील के, बाबा रुक। बाबो के, कांई? तो थारा 50,000 है वो छुटाया, म्हारा 5000 रुपया फीस का कोनी देवे? बाबो के फुर। वकील के, फुर करणो फीस छूटे कांई? बाबो के, जर मैं 50-50 हजार कीकर छूटे? अकल कुण दीवी? वकील के, मैं दीवी। जण वकील साहब फुर। थे थारी खांचो रोड़ो, म्हारे तो खातो आयो करणो। थे थारे जाणो और वकील जाणे। तो जन्म मरण का खाता, कोई ऐसा संत गुरु मिल जावे, वकील जेड़ा गुरु मिले, तो जन्म मरण रो खातो मुक्त हो जावे। जण दुनिया में इतो स्वार्थ है। सेठ जी रे कोई बच्चो कोनी हुयो, सेठ जी जाई और बाबूजी विष्णु महाराज ने पूछ्यो, बाबूजी, मैं धर्म घणो ही करां दोनों जणा, दुकानां में धन दौलत घणो ही है, धंधो घणो ही, रिजक घणो ही है, लेकिन म्हारे राशन कार्ड में तीजो नांव कोनी। बाबूजी थे थोड़ो हथाली देखन बताओ ना, म्हाने पुत्र योग है कि नहीं है? बाबूजी जाणकार हा, हथाली देखर कह्यो, सेठां, आपके 45 साल की उम्र में पुत्र योग लिख्योड़ो है। कियो, पक्को? हाँ पक्को, थारे घर में थाली बाजी। अरे का केवे हथाली आलिया, पण सेठां बीचे थोड़ो टंटो है। बोले, बाबूजी टंटो कांई, कोई आटा रो लोयो बणार कोई पिंडियो मेलनो तीन गेला फंटे जठे मटकी में? कियो नहीं। जण कोई कुंकू काजल टिकिया मेलनी? कियो नहीं। कोई रातो कपड़ो मेलनो? बोले नहीं। कांई करणो बाबूजी, थे कहो जको करने तैयार हूं, लेकिन घर में थाली बाजनी चाहिए। बाबूजी तो जाणकार हा, सिद्ध पुरुष हा, कह्यो, सेठां, ज्यूं ही बच्चो जलमे उण दिन थाने घर छोड़नो पड़े 12 साल तक। 12 साल बेटा रो मुंडो नी देखो तो बेटो जीवतो रेवेला, अर मुंडो देख लियो के तो थे जाओला के वो आवे जको जावेला। 12 साल मुंडो नी देखणो। कियो ठीक है, कोनी देखूं। पक्को राशन कार्ड में तीजो नांव चढ़ जाई? बोले हाँ, थारा कर्म पुत्र योग है। अबे साहब किया करे, संतां रा वचन अटल विया करे। संत ब्राह्मण का वचन अटल वे, के तो केवे ही कोनी, केवे जकी बात होळे आना खरी केवे। अनु सेठ जी रे घर में थाली बाजी, सेठ बाजार में दुकान करे, बाने हमचार करिया थारे घर में बेटो जलमियो। सेठ जी तो बा महाराज री बात याद ही, उठूं थैलो पैक करियोड़ो। बड़ी खाटू रेलवे स्टेशन माथूं मद्रास री गाड़ी पकड़ ली। हेठाणी ने कागज लिख दियो कि कठे ही ठंड लाग जाला, ध्यान राखजे, हूँ 12 साल पाछो आऊँ कोनी, रुपया टका है जका फलाण जी ने दियोड़ा बठूं लेती रही ना, इरो जाबतो राखी ना, 12 साल बाद में हूँ घरे आऊँलो, जिते इने कूकरिया ने मोटो कर। 12 साल वेगा, दिन निकलता काई ठा पड़े। 12 साल को टाबरियो वेगो, 6-7 बरो वियो जण हमजणो वेगो, वो रोजीना परेशान करे, मम्मी पापा कहाँ है? आ जाए। 12 साल को बच्चो वियो, जिद करियो, मम्मी, तू 5 साल वेगा मने पोटाई पोटाई ने केवे, आ जाए, आ जाए, पापा रे थारे काई कटा वियोड़ा, काई लड़ाई वियोड़ी है? रोजीना फोटो देख देख पोटावे, पापा, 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 पापा घरे क्यों नी आवे? या तो पापा रो पतो लिख कागज माथे, हूँ जाऊँ लेन आऊँ, या थूं कठूं टेलीफोन करन माने बुला, मैं पापा बिना कोन रहूं। अबे साहब वो बच्चो परेशान करी उण सेठाणी ने, सेठाणी बच्चा माथे गुस्सो करियो, अर कागज माथे पतो लिख दियो, जा तेरा पिताजी मद्रास साहुकारपेट में 345 नंबर गली रे में चौथी दुकान करे कपड़ा की, मिलिया। वो कागज पतो लिख्योड़ो, चिट्ठी घाली जेब में और डेगाणा रेल चढ़ गयो मद्रास की। 12 साल हूँ बच्चो जावे आपरा पिताजी ने लावण वास्ते, उन्नू 12 साल पूरा विया, सेठ जी आवे आपरा बेटा हूं और सेठाणी हूं मिलणे वास्ते मारवाड़, अर बच्चो जावे मद्रास। ए तो गाड़ी चढ़े अणनू, अर बे गाड़ी चढ़े बणनू। जोग संजोग देखिएगा, राजस्थान हूं बारे पूना सतारा में दोनों गाड़ी चेंज करने रुकिया रात री 2 बजिया। सेठ जी गाड़ी चेंज करे जोधपुर आली, अर बच्चो गाड़ी चेंज करे मद्रास आली, रात री 2 बजिया। सुनसान प्लेटफार्म माथे सब सूता, एक सेठ और वो बच्चो जागता। सेठ विचार करियो, गाड़ी है 1.5 घंटो लेट, अठे बैठा बैठा ने खावे माछर, चालो कठी धर्मशाला में पंखो चले तो आराम करां। सेठ गया धर्मशाला में, मोटो कमरो, यात्री सूता, बीचे मिनख मावे जिती जगह, लगायो चादरो और सेठ जी खूंटी खांचर 2:30 बजे सोईगा। बच्चो विचार करियो, आपां क्यों माछरां रे बीचे रात रा परेशान हुआ, आपां ही चालो कठी धर्मशाला में सो जावां। अंगोछियो खांधा माथे नाख्योड़ो, अर बच्चो घूमतो घूमतो उणी धर्मशाला में सेठ, सेठ रे जोड़े बच्चो मावे जिती जगह, अर वो बच्चो जार आपरे पिताजी रे जोड़े। जाणे दोनों ही कोनी, ओ इने नी जाणे, ओ इने नी जाणे, लेकिन बाप बेटो जोड़े हूता। संजोग देखेगा परमपिता परमात्मा को योग मिलणे को। रात री 3 बजी, अर बच्चा रे पेट में मरोड़ो चाल्यो और मरोड़ो हालता ही साहब दर्द उठ्यो, दर्द उठता ही बच्चो एकदम चिल्लाट्यो। रात रा बच्चो रोवे जणो भुरुंगो कड़ो रोवे, आड़ोसी पड़ोसी उठ जावे, सुबह पूछे रात भण्या रे कांई धनगोला टळगा गए, रोवतो घणो। अब उठे धर्मशाला में कुण भाणिया री हाक पूछे साहब? रोयो बच्चो, लातां पटके, एक लात सेठ जी ने लागी, सेठ जी री नींद खुली। सेठ कह, किरो रे, नींद खोलने में राती आंख्या रा। किरो उठ कुण बतावे साहब, किरा आधार कार्ड पड़िया जेब में? वो बच्चो खांगो, बाबू ठोक सके। किरो है, कुण को है? बच्चो रोयो, सेठ जी ने आयो गुस्सो, सेठ जी बढ़िया डीपो डूको बणायो, अर पेट रे माथे एम्पर मुको। साहब, एड़ो बॉक्सिंग ठोक्यो जठे दुखतो जठे ही। कोई देखे पैरासिटामोल री गोली ठेकी है। एकदम 650 mg रो वो डूको गियो पेट माथे, दुखती जठे ही लागी, अर बच्चा ने एकदम शांति हुई, नींद आयगी। अब साहब दर्द है, कोई मिस कॉल करन तो आवे कोनी, पाछो उठ गो तो। दर्द उठ्यो, बच्चो रोयो, सेठ जी तो मुको बणाड़े ही हूता। दे बटीड़, 1 न 2 न 7 न 8, आठ मुका ठोक्या जिते मिनट वेगा 48, गाड़ी चूक गई। दोनों री गाड़ियां निकल गई। सेठ विचार करियो रे, थारे कारण म्हारी गाड़ी चूकी रे। पकड़ नेड़ो न, किरा रे? कठा को है? कुण को है? किस्यो गांव थारो? बच्चो धूजे साहब, बकरी वाला भेरूजी रो बकरी धूजे जो। बच्चो कहे, ओ बाबो ठोक्या मने रात रा। सुबह दिन हो गया, बीने पूछे कठा को है? वो बच्चो रोतो रोतो थर थर कांपे भी, सेठ जी रो मुंडो देख परो कियो, राजस्थान को हूँ। राजस्थान को नाम लियो और सेठ जी अपणे ही आयगी रे, अपणा एरिया को टाबर, अपणा राज्य को टाबर, राजस्थान रो बुलान कियो, बेटा, राजस्थान में किरो है? नागौर जिला को हूँ। नागौर को नाम लियो और सेठ जी रे एकदम प्रेम वापर गो, घट में दया आ गई। अरे रा रा, जुलम कर दिया, RJ 21। अपणा जिला रा टाबर ने काऊ ठो दियो बेटा, नेड़ो बुला डाढी पोंपड़ के। नागौर में जायल तहसील को हूँ। अच्छा, जुलम कर दिया रे जुलम। थारा भला वे, अपणी तहसील का टाबर ने काऊ ठोक दियो 2 बजे। नेड़ो बुलान कियो, जायल में फिरोजपुरा को। अरे थारा भला वे, थारा अपणा गांव को टाबर है बेटा, फिरोजपुरा में। नेड़ो बुलायो, अपणे ही ताई एकदम आपरा गांव रो नाम हुणता ही अपणे ही ताई। बारवास में आपां ने कोई पूछ ले किसो गांव, जण केवे सा नागौर, जण अपणे ही तावे के नी आवे, भले वो डीडवाना दिखलो ही, धनकोली मोलासर को ई, पण आपणा RJ 21 को नाम लेता ही बेटी एकदम यूं जोश आवे, अपणे एरिया को मिल गो, उठ पछे दो तानसेन फोकट में ला सका हामली दुकान माथूं। हट, जाणा कोनी 21 आ। RJ 21 कोई ट्रक मिल गई वे तो कई दूर मोटरसाइकिल लारे दौड़ना पड़े, मैं सिरमट चौका लियोड़े। अरे अपणा एरिया की ट्रक जावे देखो। इतनी अपणे ही तावे बारवास में। मोह करे लोग, प्रेम करे। पूछ्यो फिरोजपुरा में की को है? वो बच्चो रोतो रोतो कहे, रिकपचंद जी हेठा को हूँ। अरे थारा भला वे, थारा रिकपचंद जी रो, वो तो म्हारो। अरे म्हारा टाबर ने कौल ठोक दियो, केड़ी करी है? बच्चा ने बुलाए परो सेठ छाती रे चेपन केवे, रात म्हारे बेटा रो पेट कोड़ो दुख्यो है, रात म्हारे बेटो रोयो कोड़ो, थारा भला वे, 20 मुका ठोक ठोक बगनो कर दियो बापड़े ने। हैं? कर दियो निंगलियोड़ो अखबार वेज्यो। हेंग रात ठोक ठोक लुळाई दियो, निडाणी वेज्यो। अबे के म्हारो, ये दुनिया है म्हारो, स्वार्थ ओ म्हारो, म्हारो शब्द लागे, बठे स्वार्थ आ जाया करे। ये भगवान परमपिता परमात्मा केवे स्वार्थ। दरियाव जी महाराज कह्यो, तन मन माता पिता सुत भ्राता सब स्वार्थ रा नाता। गुरु तारण तिरण तुम दाता ज्यांरो चार वेद जस गाता। भवजल भरियो भारो, मने सूझे कोनी किनारो। गुरु घट में दया विचारो, मैं डूब रह्यो मझधारो। आप लियो अवतारो, जीवां ने पार उतारो। मने आयो भरोसो भारो, नहीं छोड़ूंला शरणो तुम्हारो। तन मन धन सब थारो, प्रभु शीश काट लियो म्हारो। जन दरियाव राम पुकारो, मैं चरणां रो चाकर थारो। प्रेम से बोलिए माता पिता गुरुदेव की जय हो। घाल लेवो, चाहे घर में दरी बिछार बैठ लेवो, चाहे मिंदर के बारे चांतरी माथे बैठा बैठा भगवान का भजन करो, चाहे खेत में चिड़िया रुखाळतोड़ा भगवान का भजन करो, कहीं भी भगवान को याद करो। भगवान कोनी कहवे कि मैं थारे नाडी माथे नी आऊं या नाडे में नी आऊं या खेत में नी आऊं। भगवान तो कहवे याद कर ले, जहां बुलाएगा मैं आने को तैयार हूं, लेकिन भाव तेरा जरूरी है। अब भाव आपणे कने नी है, मिंदर में जार भले 20 वामणियां बोल दो, कोनी आवे। कौन कहता भगवान आता नहीं? मीरा की तरह कोई बुलाता नहीं। कौन कहता भगवान खाता नहीं? अरे कर्मा की तरह कोई खिलाता नहीं। कौन कहता भगवान नाचता नहीं? माता यशोदा की तरह कोई भगवान को नचाता नहीं। आपां तो सिर्फ ढंढोरो पीटां स्वार्थ आळो। 2 मिनट का टाइम बस, 24 घंटा में 2 मिनट। भगवान ने, संतों ने लेख लिखा है, 24 घंटा में 8 पोर, 8 पोर में 1 पोर भजन करणो, 7 पोर भगवान का, परमपिता परमात्मा घर को काम करणो। 1 पोर भजन करो, 24 घंटा में 8 घंटा भजन करो, बाकी जो टाइम मिले बीं में आप घर को काम करो, नींद लो। वो गृहस्थी ने कह्योड़ो है। और संतां ने कांई कह्यो, 24 घंटा में 7 पोर भजन करणा और 1 पोर दुनिया को, ओ जको आपरो चाल चलण, खाणो पीणो, दूजो काम करणो, संतां रे वास्ते, जका सन्यासी है, घर छोड़ दियो, बांरे वास्ते है 7 पोर भजन करणा, आपणे वास्ते 1 पोर भजन करणो। अब ये बात विचार करो कि मोटो कुण है, आपां के संत? कुण है मोटा? है आपां बैठा जका। संतों मोटा आपां ने बताया। क्यों? आपां ने 1 पोर भजन करणो, सिर्फ 8 घंटा। वहां कहवे कि पुत्र भला न सीख ले चोरी जारी, पिता भला न होई राख ले अपनी बेटी को कुंवारी, बेटी भली न होई पीयर में शणगार सजावे, पत्नी भली न होई पति सूं पहली भोजन खावे, बोरा भला न होई काळ में पाळ न सांधे, अरे सगो भलो न होई रात दिन छाती रांधे, जवाई भलो न होई कटे जूण को कायदो, कहे बेताल सुण ले विक्रम, अति बातां में कोनी फायदो। किसी बातां में, ध्यान से सुणना। बेटो वे चोरी करे, कुणके दागो लगावे, राशन कार्ड गमा देवे, बिण बेटे ने वो बेटो काम को? भाई कुणके दागो लगावे, बाप दादा रो नाम खराब कर देवे, वो बेटो काम रो? थोड़ा जोर बोलो, वो बेटो काम रो? हाँ, कोनी, यूं कहो कोनी, वो बेटो काम रो कोनी। बेटो वे चोरी करे, वो बेटो काम रो कोनी। बाप वेर बेटी ने कंवारी राख दे, वो बाप काम रो कोनी। हेर बेटी वेर पीर में हिणगार हाजे, बेटी पीर में बोरी और मंगलसूत्र बांध्योड़ी फिरे जणे हमज लेणो फूफो जी 3 आली बस में आवे। बाकी बेटी ने पीर में बोरी होबा को दे, बेटी पीर में कदी बोर नी बांध्या करे। जे बांध ले जणे हमज लेणो मिस कॉल आयगो है न, पावणा निकळगा घरों, बस मैं आऊं तो भीरियोड़ी रहे। तो बेटी पीर में हिणगार हाजे, बा बेटी काम री? थोड़ा जोर। हाँ, कोनी। और लुगाई वेर घरधणी ऊं पहली रोटी जीम ले, बा लुगाई भी काम री कोनी। पण सुबह फोड़ा पड़ जी। मारे लार लार होकारा भरो, सुबह कठे जीमां, अबार तो मिश्र जी चूरमो जिमाई दियो। ए कोनी है, गुणे ने अठे। सुबह पटकाड़ दे घर गया, मतलब, ओम जी रे लारे होकारा भरती कोनी, और जीम ले। पड़िया फरामटा भावे इने। सारा कोप लियोड़ा ने करती न कोनी। सुबह कठे बड़ो, बातां थारी अगला री सुबह। हाँ। ओ पतिव्रता रो नेम वे, पतिव्रता रो नेम वे, पहली आपरा पति ने, पहली आपरा पति ने कांई जिमावे? यूं कहो रोटी जिमावे। जिमावणो दो तरह रो, एक तो बकारी में, एक रसोई में। अब थारा मोर किसे सूटेबल वे बा देख लो हिसाब, क्लाइमेट केड़ो काम करे, बा सिचुएशन काम आवे भाई, बकारी वाली काम लेवां के रसोई वाली। पतिव्रता रो, माता बहनों बैठी है, पतिव्रता रो नेम वे, पहली आपरा पति ने बढ़िया हियाळा में ठंडा पाणी हिनाण करावणो। हाँ, पछे लाइट वाली राड लगाए तपावणो। हाँ, मारोला कोई ठंडा पाणी बाल्टी कूड़ दी ना। पतिव्रता रो नेम करी, आपरा पति ने पहली रोटी जिमाई और बींके बाद में आप रोटी जिमाई, ये होता पतिव्रता का नियम। पहली बूढ़ी डोकरियां होती ना अपनी दादी की उम्र में, दादी अपनी, दादी परदादी, बूढ़िया लोग परबतसर मेले बळदां की जोड़ी बेचने जाता, 3 दिनों पाछा आता, जिते डोकरियां रोटी कोनी खाती, गळवाणियो पी लेती, राबड़ी पी लेती, थूली खाई लेती, पण रोटी कोनी खाती। बळद बेचर पाछा आई, पछे मुंडो देख रोटी खाऊं पुरखिया रा पैसा रो। यार गोडा रे गळे बे, कांई अथाणा री मिर्चा कांदो लगाए, कांई होगरो मुड़ती। बे कहती थे बळद बेचन आओ, थारो मुंडो देख रोटी खाऊं। हे रोटी आज ही कोनी खावे। बे कहती मुंडो देख रोटी खाऊं, एन आज आली के थे आइन बणाओ जण खाऊं। अब भाई कमठा में तो कांई व्योड़ो आवे, टिफिन मेल परो कांई, रोटी बणाई कोनी। रोटी कांई बणावो, दिन रा 2 बजे माथो बचंद, बचंद, बचंद करे। मारे तो चूल्हा कने जावणो मन ही कोनी करे। बो के नी जण देखो, आटो तो मैं मोळूं देखा। एक दिन तो लाई खंडा चेपतो, है ना, अतना टिक्यो बैठो, बींटिया काढ परी बारला पाड़े। परात में दे प्रैक्टिस। भाई कोई खेत में काम करतो, दोपहर री 2 बजे में भातो लेर गई तगारी में, खेत में ले जार भातो र बीने हेलो करियो, अरे पूनम रा पापा, मारा अमोस रा पैसा आवरा, बेपारी कर लो। वो बळदां ने खेजड़ी के बांध रोटी जीमण बैठो, खेजड़ी की छिया में रोटी जीमण बैठो, मिर्चा रो कूटो और कांदो एन होगरो। रोटी जीमतो जीमतो दो गरासिया लिया, अर बीने केवे, थूं ई बेपारी कर ले पछे। जण बा बाई के, थे थारे जीम लो और मैं पड़ी चूल्हा में। थारे कांई करणो, थे जीम लो, मैं पड़ी चूल्हा में। दूजे दिन और भातो लेर गई, बो पाछो पूछ्यो, रोटी जीम ले। बा बाई के, थे थारे जीम लो और मैं पड़ी चूल्हा में। 15 दिन तक एक ही डायलॉग बोले, थे थाके जीम लो और हूँ पड़ी चूल्हा में। भाई विचार करो रे बेटी, चूल्हा में पड़े तो बळे तो कोनी यार। कठी कोलगेट लागोड़ी दिखे नी, कठी बळे जणे तो मोटा मोटा फाला ही उठे, फाला उठ्योड़े कोनी। आ चूल्हा में पड़े, कांई हिनान करे, बादिया में करे कांई है, चूल्हा में, चूल्हा में। नी वे तो चूल्हा ने चेक करो, हो सके चूल्हा में की मिस्टेक। चूल्हा में पड़े तो चूल्हो ही मोटो वेला भट्टी वे जेड़ो, जणी में पड़े तो पाछी बारे आवे। चलो चूल्हे को चेक करो। बी बाई ने कियो, थूं थोड़ा बळदां ने माठ माथे चरा न आ, हूँ थोड़ो घरे जाऊँ, मिराज भूल गो। दौड़ी दौड़ी गियो गामे, इरे किरे मिराज लाणी, बीरे चूल्हो चेक करणो। जार चूल्हा ने देखे तो चूल्हा रे मईने बानी, अर बानी बैठी दड़ो वियोड़ो महिला पाड़े। बी बानी ने उकराळी, और बानी रे मईने तीन मोटा मोटा, तीन मोटा मोटा बाटा, बाटा, तीन बाटा। चूल्हा रे लारला पाड़े माता बेना राखती बो आळियो, आळियो, बीने कांई केवे आळियो। बी आळिया रे में निजर फेंकी, 1 किला गिरी गिलोड़ी भरी, मुंडा ताई डबा डब घी। ऊपरला पाड़ देखे तो गिरीस आळो डब्बो भरियो, हेठो देसी शक्कर। भाई कियो रे, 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 थारा भला वे थारा। आ तो 3 बजे आए ने, आ डाकण अठे पड़े। अठे चूल्हा में पड़े, ठोके बेटी बाटा न घी न शक्कर रा चूरमा, बेटी री गाबड़ वी नीमड़ा रो बोटो वेज्यो। यार मने मिर्चा न कांदो खाड़कार कर दियो, बीकानेर रो पापड़ वेज्यो। थारी बातां आज। भाई टिकियो परात में तीनूं बाटा मुड़िया। कीड़ियां ने खावणे शक्कर राखी नी, दियो करणी हाथ न घी राख्यो नी। पूरो चूर। ठोक बैठो गणेश वालो जरदो न पड़गो खेत में। जार हेलो करियो, रोटी जीमी कांई? बा आगो ऊबोड़ी के, थे थार जीम लो, मैं पड़ी चूल्हा में। वो भाई आगो ऊबोड़ो के, चूल्हा में तो आज बंदो पड़गो, अबे कोई बेरो बावड़ी वे तो नींगर लीजे। घणा दिन व्हिया है थने पीणा पिसावती ने, अबे ठा पड़ी तू चूल्हा में केवा तो पड़े, बाटा ठोके बेटी चूरमा कर कर। पतिव्रता वे, पहली आपरा पति ने जिमार पछे आप रोटी जिम्या करे। वो पतिव्रता रो नियम है। पत्नी भली ने पति ऊं पहली भोजन खावे, बोरा भला ने काळ में पाळ ने सांदे। बोरो वे काळ पड़े घर मांगण आ जा, वो बोरो काम रो। काळ में मांगण आवे जण बोरो नी, वो अगला जन्म रो। भाई काळ में कोई रे घर में अबकी पड़े ने उण टाइम में कोई मांगण वालो घर आवे जण रीस आवे कि नी आवे? मारे तो काळ पड़गो, जीरा माथे डावो पड़गो, गवां में टूटियो वेगो, मूंग 300 रुपया किला में बिक्या, थे मांगण आयगा, थाने शर्म नी आवे? ईरो मतलब अगला जन्म रो मोटो दुश्मी है, वो बदलो लेवण आयो। के वे बोरा भला न काळ में पाळ न सांदे, सगो गनाइत भलो न होई रात दिन छाती। वो ब्याई जी भी काम रो कोनी, वो दिन उगता ही राम राम सा। एड़ो नेड़ो गनाइत भी काम रो कोनी, रोजीना खियावास हूँ राम राम सा। एन ठा ब्याई जी डोडा टेम वेगी राम राम सा। उठ मारे, कीकर आया? मैं तो कोई भाटा देखण आयो, तो मैं तो थोड़े ब्याई जी के नाता ही कर ला। भाटा कांई रात रा मत कुड़ावे लोग। उठ मार गनाइत घरे आ जावे, वो ब्याई जी भी काम रो कोनी। जवाई भलो न कटे जूण को कायदो, अरे वो जवाई भी काम रो कोनी, 15 दिन हारे में डेरो नेक बैठ जावे, वो पावणो ही वो पावणो काम रो कोनी, 15 दिन हारे में रेवे। पावणो वो ज काम रो है, शाम रा आवे, सुबह जावे। वो जमाई हारे में जस लेवण के योग्य है। यार 15 दिन उठे बैठो, कई है रो, रबड़िया रुकाणा, कागला ताड़ा बैठा। आपणे बढ़िया टाइम पास वई जाए। आपणे तो कठी कागला रुकाणा। बैठो भिंडी माथे बैठो, ठोके मिराज करे तिर तिर। दो तामेड़ा हाउजी लावे, दो तामेड़ा बैठो, पावणो इड़े नी बणे रो। एक मैं ले लूंगा घाटी चालो। हाँ? आगे कोई पावणो हारे गी परो, सासू कियो पावणा पाछा कर जाओ। थे 10 दिन वेगा अठे छाती रांधो मारी, था पाछा थारे घरां कोन जाओ। वो पावणो कहे, क्यों हाका करो मम्मी जी, अभी तो दाणा दाणा माथे नाम है जको लेऊं। बा हासू काई वेड़ी कियो, दाणा माथे कोनी, हगरी बोरी माथे थारो नाम ऊंच ले भीर वे। पावणो बैठो बोरी ऊंच परी खावा माथे। नेड़ो यो खिंवताणो जार नहीं कियो। खिंवताणो नाख पर दूधी ने पाछो आएगो धोक दूं। बा हासू कियो पाछा कीकर बापरिया? पावणो के कटोरे को लारे खूणा में। वो कटोरो ऊंच पर। पांचेक दिनों पावणो, प्रणाम करो। बा सासू कियो, प्रणाम मत करो, धोक मत देवो, अठी बेजो, टेंट लगाई लो। अब थाने थारे गांव नी जाणो, 20 दिन, एक महीनो अठी ज बेजो। पावणा ने 20 दिन आपरे हारे में राख दियो। सासू गरज री भूखी। 20 दिन ताई पावणा ने घर में उठे हारे में राख्यो। 21 दिन वेगा, 22 दिन वेगा, बी पावणा रे टेंशन बढ़गो रे बेटी के तो सुबह आवतो शाम रा हीक देती, शाम रा आतो सुबह हीक देती। आज 21 दिन वेगा, मने जावण को कोनी केवे, कारण काई है? वो पावणो जाय परो बारला कमरा में बी आली दादी हासू होती, बूढ़ी डोकरी 90 साल की। पावणो जाय बी दादी हासू ने केवे, हो दादी जी, आ मारी सासू 21 दिन वेगा मने जावण को केवे ही कोनी, काई कारण है? मने जावण को क्यों नी केवे? 21 दिन वेगा मने रोजीना चौपड़ चौपड़ रोटी जिमावे, के तो दांत रगड़ती, बेलण बतावती, भोंगली बतावती, चींटियों पटकती तवा माथे, मने डरावती। एना जावण को केवे ही कोनी, काई कारण है? हाँ, दादी हासू कहे, पावणा थे जाणो कोनी, थांकी हासू बड़ी होशियार है। कियो काई? कियो तू पहला दिन आयो ना, उण दिन आपणे भैंस ब्याई, दूजा दिन मरगो पाडियो। पावणा भैंस दुआड़े कोनी पाडिया बिना। हैं थे पावणा फूटरा घणा, थारो रंग देखियो स्पीकर गोरो। पावणो फूटरो घणो, स्पीकर गोरो, फेयर एंड लवली रा कड़ा ऊभो करे तो शीशी हकरी लागे, पण पावणो कालो खट। पावणा थे फूटरा घणा, थारो रंग अर बी पाडिया रो रंग मिले। हासू बड़ी होशियार है, थाने ठाणकन ऊभा कर कर भैंस ने दुवे, थे ऊभा रो जण भैंस देखे, आ पाडियो ऊभो। हाल थाने 2 महीना और भुगताया। बड़ी खोड़ीली है दुनिया, देखो कितनी स्वार्थ री है। जवाई भलो न कटे जूण को कायदो, केवे बेताल सुण विक्रम, ए बातां में कोनी फायदो। और किन बातां में फायदो नहीं है? नम्मा वो नर जाण जग में गंदी नीति राखणा। अरे सुणजो ध्यान लगाए, जग में नींद न लेवे नौ जणा। और संसार में केड़ा केड़ा तरीका रा लोग है, महात्मा समझावे। तुलसी संसार में भांति भांति रा लोग, सबसूं हिल मिल चालणो चालणो, जीव नंदी ना भी संजोग। आ दुनिया केड़ी है? दुनिया केड़ी? किती दुनिया है, केड़ी दुनिया है? नौ नावे नोरता, आ दुनिया केड़ी है? नौ तो नावे नोरता, 10 करे काती। नौ नावे नोरता, 10 नावे काती। राम नाम री तोई ओळखाण कोनी, फिरे बचीड़ा खाती। पीपलियां के डोरा बांधती फिरे, थारे घट में बैठो यो भगवान भोळकी बारे कई हंभाळती फिरे। नोरता करे माताजी रा अखंड, कितना दिन? 9 दिन अखंड नोरता करे। एक दिन में 35 किला सेवा खावे, 3 दिन केला खावे, 4 दिन हबूदाणो पी, 18 दिन हेगार का मिर्ची बड़ा खावे, पूरा नौ नोरता करे, मुंडो बे थ्रेसर रो गाळो बे ज्यूं। तो आत्मा भजन में फरमावे। ए जी जन्म सफल कद वेला रे, ए थारो जन्म सफल कदी वेला। ए गुरुदेव केवे सुण चेला। कीकर जन्म सुधरी आपारो? एक 5 साल को बच्चो जे ऊंधी लत हीक लीवे तो माईत बिना ही केवे, बेटा मिनख बण जा। 20 वर्ष को मोटियार वेर गलत लाइन पकड़ ली वे, गलत नशो पतो झेल लियो वे, तो बीने माइत केवे, बेटा, मिनखपणा रा लखण ले ले, हाल थारे कने टेम है। अर 35 बर को मोटियार जे आपरो घर गमावणो हरू कर दे, आड़ोसी पाड़ोसी कह रे, भला मिनख, मिनखपणो राखे ना थोड़ो। वो विचार करे, मिनखपणो तो है ना मारे कने, है थारे कने मिनखपणो, लेकिन लखण मिनखपणा आला कोनी है, क्योंकि तू 8 बजे मिंदर मुंडा जार शीशा लेर आवे, ये लखण मिनखां आला कोनी, ये ढांडां रा लखण है। जणे राजाराम जी महाराज नाम रा संत विया, चौधरी पटेल समाज में, जोधपुर जिला में लूणी तहसील, शिकारपुरो गांव। राजाराम जी महाराज भजन में लिखे, गुरुदेव केवे सुण चेला, थारो जन्म सफल कद वेला। जन्म सफल वे मन ने हमजाणो, मन माननो जरूरी है। बाकी दुनिया है साहब, पाछा ल्यार आपां अठूं जावां दुनिया छोड़, पाछा ल्यार 84 में पटक दे, बात बारी उठे रे उठे। मानखो गयो, कोई जोगबड़ा वे हजारां लाखां करोड़ां में बीने पाछो मानखो मिले, बाकी मानखो मिलबा की कोई गारंटी नहीं है। आपां लगभग 200-500 जणा बैठा, कोई गारंटी नहीं, लिखा पढ़ी नहीं है कि पाछो आपां ने मानुष तन फिरोजपुरा में मिले या पाछो आपां ने जन्म नागौर जिला में मिले, कोई गारंटी नहीं आपकी ना मेरी, क्योंकि मनवा पंथड़ा दूर, आडी पड़ी रात, अरे नहीं जाणे कांई होवेला उगते उगते परभात। सुबह कोई री खबर नहीं है। कोई बैठो जको कह सके मैं सुबह 7 बजे देख सकूं घड़ी? खबर नहीं एक पल की, बातां करे कल की। मन में हमजणो जरूरी है, मन ने हमजाओ। क्योंकि फिरोजपुरा में रहे जकां रो मन विचार करे, एक मकान जायल में बणाऊं, एक मकान जायल में बणाऊं तो केड़ोक रेवे, जायल में रेवे जको विचार करे, एक मकान नागौर में बणाऊं तो केड़ोक रेवे, नागौर आलो विचार करे, एक मकान जयपुर में बणाऊं तो केड़ोक रेवे, जयपुर आलो मन में विचार करे, एक मकान दिल्ली में बणाऊं तो केड़ोक रेवे, दिल्ली आलो मन में विचार करे, एक मकान कलकत्ता में बणाऊं तो केड़ोक रेवे, कलकत्ता आलो मन में विचार करे, एक मकान बम्बई में बणाऊं तो केड़ोक रेवे, बम्बई आलो मन में विचार करे, एक मकान अमेरिका में बणाऊं तो केड़ोक रेवे, अमेरिका आलो मन में विचार करे, एक मकान चांद माथे बणाऊं तो केड़ोक रेवे। यार चांद आलो मन में विचार करे के अबे बेरा में पड़ जाऊं तो केड़ोक रेवे। ओ मन नी हमजे साहब, मन रे कोई माठ नहीं है। जिती इने जगावोला, इती तृष्णा ही जागती रेवेला। जितो इने घणो केवोला, ओ मन धके धके बैठो फदाका मारतो मारतो, कीं न कीं धके और है। मन हमजणो बहुत दोरो है साहब। यार जका भी महापुरुष विया ना, ये सब पहली तो मन ने हमजायो, जण जार भगवान का भजन करिया। कुण देखिया दरियाव जी ने, कुण देखिया कबीर साहब ने, कुण देखिया मीराबाई ने, कुण देखिया कर्माबाई ने, लेकिन नांव हगळा ही जाणां। 350 साल पहली भगवान ने खींचड़ो जीमायो, कर्माबाई आपणे नागौर की मकराणा की बेटी कालवा गांव में जीवण जी डूडी के घर में जन्म लियो 1615 में। भगवान ने खींच जिमा दियो, आ दुनिया मारा गीत गावे, थाली भरकर लाई खींचड़ो, ऊपर गिरी बाटकी, जीम ले मारा श्याम धणी जिमावे बेटी जाट की। कुण देखी कर्माबाई ने? लेकिन गावे जणे आपां विश्वास करां, आपां यकीन करां कि ही कर्माबाई, जकी भगवान ने खींच जिमा दियो 12.25 मण मात्र 40 दिनां में। कितना दिनां में? 40 दिनां में। माता बहनों, माता बहनों, मेरी बात का थोड़ा ध्यान देणा चाहिए, मुक्ति उनाली कोनी। चाय वाले भाई साहब, ओ भाई साहब, चाय बांटो, जंवारी बांटो? हाको तो एड़ो वे कोई देख तेरुंडा री बाटकियां बांटे। हाँ, थे लेवो कांई परात स्टील आली। बारे पिकअप भरियोड़ी हाबूदाणियां छबड़ियां घणी लायो मैं। हाँ, गाबा धो जका बुरश न मोटोड़ा बंटो देवे जका तगारा न घणा घणा लायो, पिकअप भरी है, सुबह देऊं 4 बजे अगला ने। हाँ। ये सारी दुकान मंगल करो भाई साहब। हाँ, थोड़ी तो डोडी कर दो इन्हें। वाह भाई वाह। अच्छा, ये पीवण वाला इतनी बात करे तो जग में अच्छा तो नहीं बात करे। आ तो हाव साइलेंट पड़ी है। हाँ, दे दो हटके बांट दो, हटके बांट। सुणजो ध्यान लगाए, जग में नींद न लेवे नौ जणा। नौ आदमी सोवे कोनी है। कुण कुण? पहला वो नर जाण जिण घर कन्या कंवारी आंगणा, दूजा वो नर जाण जीरे माथे होवे कर्जा घणा, तीजा वो नर जाण जीरे घरे अन्न धन रा भंडार घणा। जीरे घणो रिपियो वे ना, बिने भी नींद कोनी आवे, अर कने रिपियो नी वे, बिने भी नींद कोनी आवे। चौथा चुगलखोर, चुगलखोर ने भी नींद कोनी आवे। जो थारी मारी करने में पूरो दिन गमा दे, थारी मारी करने में पूरी रात गमा दे, डोडी बुकिंग लेवड़ी राखे, आज कीरे कीरे भायां ने लड़ावणा, आज कीरे घर में बिघन करावणो, क्योंकि बारो वो नशो वे साहब, वो जते अटी उटी नी करे ना, बिने नींद कोनी आवे। चौथा चुगलीखोर, खुद रीझे दूजा ने रिझावणा। अर पांचों मिनख केड़ो, सज्जन पुरुष, गुरुमुखी, संत ब्राह्मण जैड़ो, चतुर सुजान। पांचवा चतुर सुजान, खुद समझेर दूजा ने समझावणा। कोई लड़ियोड़ा वे आपस में, बाने साम पहली पहली भेळा बिठा देवे। कोई राड़ वियोड़ी वे, बाने साम पहली पहली राड़ ने मिटा देवे। देराणी जेठाणी के आपस में कोई बोलचाल हुई जाए तो बी लड़ाई ने मेट देवे। भाई गनायत के आपस में कोई बोलचाल हुई जाए तो बी लड़ाई ने मिटवा देवे। बो वे चतुर सुजान, बीरो पेट बळे। ए भाई लड़े जेड़ा तो कोनी, पण कांई कारण वियो, कांई एड़ो पीछो छूट गयो रे पीछे, तो ए लड़ लिया आपस में, तो बाने साम पहली पहली भेला बिठाण को काम करे चतुर सुजान। पांचवा चतुर सुजान, खुद समझे दूजा ने समझावणा। और छठा वो नर जाण, जीरे तन मन मईने रोग घणा। दुनिया भर की बीमारी हो जावे, उण भाई ने भी नींद कोनी आवे। अलमारी में दुनिया भर का ट्रीटमेंट पड़िया, विक्टोरिया, जनाना, मथुरा दास माथुर, गोयल, गांधी, देखे जको हाथ पड़े जठी गोलियां हथावे दो बरी। ओ जेर कणे घीटूं, ओ जेर कणे घीटूं। की तो वो आधी बीमारी तो गोलियां देख देख पती हुई। तो बीमार आदमी ने भी नींद कोनी आवे। छठा वो नर जाण जीरे तन मन माई रोग घणा। सातवां वो नर जाण जीरे दुनिया में बैरी दुश्मन घणा। दुनिया भर की दुश्मनी कर ले, जावे जकी गली में के तन देख ले साहब, उण गांव में तो छा शक्कर लावणा ही हारे कोनी। दुश्मनाई कर ले ना, मने भी नींद कोनी आवे। आठवां वे आपणे जेड़ा। आपां बैठा ना, आपां आठवां आदमी हां। आठवां वो नर जाण रेवे जग में माळा फेरणा। भजन करबाळा ने, भजन सुणबाळा ने, भजन सुण आनंद लेवणिया ने कदी नींद कोनी आवे। नींद जावे, बा नींद केवे, अठे भगवान का भजन चले, मैं यहाँ नहीं रुकूंगी। क्योंकि राजा भरतरी भजन में कह्यो, उण घर जाजे बैरण नींद, जिण घर राम नाम नहीं वावे। जिण घर में राम जी रो कीर्तन नहीं वे, भगवान की फोटो नहीं है, उण घर में जा। और जिण घर में राम राम है, उठ घर में तू काई करे? आ नींद, नींद निशानी मौत री। आ नींद हरेक आदमी रे कन आवे, लेकिन कोई हेकड़ वे शब्दां रो पारकू, शब्दां हूँ लड़ाई लड़नी हो सूरवीर, बी आदमी के नेड़ी नींद कोनी आवे। बाकी नींद तो बूढ़िया लोग किया करे, होळी माथे भी आ जावे, लेकिन भजन करबाळा रे नेड़ी नींद कोनी आवे। आठवां वो नर जाण जग में रेवे माळा फेरणा। अरे नम्मा वो नर जाण जग में गंदी नीति राखणा। जिरी नीति खराब वे, जिरी नीत में भाटा पड़्योड़ा वे, खाली लोगां को हड़पणो हड़पणो लिख्योड़ो वे। आज इरे टोपी फेराणी, आज उठूं लाणा, आज बीने यूं देराणी, अड़ली टोपी अड़ने, अड़ली टोपी अड़ने, बीरो काम ही एड़ो ही है बस। दो कटूं लियार, पांच कटूं लियार, पाछो मुंडो एक नहीं, नहीं बतायो, उन्हें भी नींद कोनी आवे। और केड़ा आदमी रो विश्वास नहीं करणो धरती माथे? महात्मा। अबे तो ठीक है, फॉर्मेलिटी में लोग देखावटी में रामा सामा करां, रामा सामा में भी फॉर्मेलिटी करनी हरू कर दी, में मिलावट। रामा सामा दो तरह रा। एक तो रामा सामा वे नम्रता ही रा, लुलता ही रा रामा सामा। प्रेम हूँ बोले राम राम सा, अन धकलो बहुत प्रेम हूँ बोले राम जी राम साहब, किसो गांव थारो? छोटी खाटू। आओ, चाय पानी पियो, रोटी जीमो, आराम करो। आपां प्रेम हूँ बोलिया राम राम सा तो धकलो ही बोलियो राम राम सा। एक रामा सामा वे फॉर्मेलिटी रा, 1 मिनट में 33 बार राम राम सा, राम राम सा, राम राम सा। हमज लेणो मोटो गोलीबाज है ना, कणी टोपी पहरा सके। इतो हौकारो बतावे, इरो मतलब वो बेटो कणे कणे 40-50 हजार ले सके। क्यों संसार में घणा तरीका रा लोग है, कई लठधारी, कई मठधारी, खोपड़ी खोपड़ी री गति न्यारी न्यारी है। महात्मा केवे, लिखमाराम जी महाराज विया आपरे नागौर की धरती, माली समाज, राजू जी माली के घर में जन्म लियो। खियाराम जी महाराज रा चेला संत लिखमीदास जी महाराज। कहियो लुलताई में घणो नफो। आदमी जितनी लुलताई राखे, वित्ती आदमी री जीत मिल्या करे, वित्तो आदमी ने लोग चाया करे। लुलताई राखे तो दुनिया गुलाम है, इस वास्ते लुलताई राखो, करड़ाई मत राखो। क्योंकि झुकता वही है जिसमें जान होती है, यार अकड़ना तो मुर्दे की पहचान होती है। साहब, जो नीचो लुलनो जाणे, समझ लो मिनखपणो है बी में। तो लिखमीदास जी महाराज कहियो, लुलताई में घणो नफो, कड़ाई में घणा कांटा, हेर कड़ाई करी राजा रावण, जीरा राम जी काढ़ दिया पटक पटक कर। चलो राम जी तो आंटा काढ़िया काढ़िया, हालते ही गवर्नमेंट लारे लागी है, 12 महीना में एकर पूतळो न्यारो बणावे, खर्चो लगावे, दुनिया भर फटाका, दुनिया भर अखबार घाल घालन, ताड़ियां ऊभो कर कर काई बापड़ा ने छोले। हाँ, तीन गेला फंटे जटे। जण केवे चरणां में राखो माने। भाई रे घरे कोई महाराज आ गया यार, महाराज जी बहुत महंगी गाड़ी में बैठ रहा है। भाई जाई परो महाराज रो गाड़ी आळो रंग नोर देखियो, मन में विचार करियो, इतनी मूंगी गाड़ी में महाराज बैठा, ईरो मतलब बावजी म्हारो बेड़ो पार कर सके। जार दौड़ दिया, बावजी, राम महाराज। कर दिया रामा सा। रामा सामा करया। अर वो भाई गाड़ी रे चारूं मेर फिरे, मन में विचार करियो, इतनी मूंगी गाड़ी है, दो टेम री रोटी तो महाराज आपां ने जिमा सके। वो जार प्रणाम करिया, राम महाराज, राम महाराज। चेला, क्या हालचाल है? बोले, बाबूजी, हालचाल तो बहुत बढ़िया है, लेकिन 5-7 दिन वेगा कोई संत कोनी मिल्या। म्हारे घरे पग मांडणा करावणा है। महाराज कियो, कोई बात नहीं चेला, तेरी इच्छा है, तेरो भाव है तो चालो घरे। वो महाराज रे पाछो प्रणाम करिया, कियो बाबूजी, न्याल कर दिया। ज्यूं ही प्रणाम करियो, यार भाई री निजर पड़ गई महाराज रे बूट पेरियोड़ा। आगे देखे तो 3500 रुपया रा बूट एडिडास कंपनी रा। भाई मन में विचार करियो, 35-40 लाख री गाड़ी, 3500 रुपया रा बूट, ईरो मतलब मामलो तो हाई फाई है। बाबूजी, चालो घरां। ज्यूं ही घरां ले गयो और वो भाई के, महाराज, म्हारे घर में देवता रो आळो है, अर बाबूजी जूतिया मांयने अलाउ कोनी। जूतिया थाने बारे पौड़िया माथे खोलणा पड़ी। कोई बात नहीं चेला, तेरी इच्छा है, तू रसोई जिमावे, मैं तो पगतिया माथे खोल देऊं। महाराज बूट खोल दिया, पगतिया माथे ले गयो महाराज ने घरां, ले जार आपरो माचो डाल्यो, गायो पतरणो बिछायो, अर महाराज ने कह्यो, बाबूजी, 2-20 मिनट माळा फेरो, अर मैं जिते थोड़ो बाजार में होदा हूट रो सामान। अब सामान कांई लावे साहब, जेब में तो गोल्ड फ्लेक रा पैकेट में देसी बीड़ियां घाल्योड़ी। धके 20 रो नोट, लारे चार लड़ो अखबार घाल्योड़ो बैठो, जेब ने माडाणी ऊंची ऊंची करे। दो तीन टोल टैक्स री पर्चियां घाल्योड़ी। अब 20 रुपया में कितो किराणो लावे? विचार करियो, संत घरे आ गया, अब किराणो कियां लाऊं, सामान कियां लाऊं, कीकर महाराज रे रसोई बणाऊं, कांई करां? जेब में एक ही रुपयो है नहीं, दे 20 रुपया साम रा आपां रे चाहिजे। तो कांई स्कीम करां? भाई मन में विचार करियो, महाराज रो धन महाराज ने गिमा दो। घर में गियो, फाटोड़ो सिरमट रो कट्टो लेन आयो। बाबूजी, 20 मिनट राम राम करो, मैं बाजार में दुकान में, नेड़ी दुकान, अबार आयो। फाटोड़ो सिरमट रो कट्टो लेन गियो, महाराज रा 3500 रुपया रा बूट कट्टा में घाल दिया। अब साहब बाजार में जाए परो न कोई भाई ने पूछ्यो, भाई साहब, 3500 रुपया रा बूट है, 200-300 में लेवो कांई? कोई खेड़े छांगे ने पीरियोड़ो मन में विचार करियो, पगरखियां में रोजीना कांटा भागे, 3500 रुपया रा लिखता रा 300 में देवे। अब 300 रुपया कने रोकड़, भाई टिक्यो 100 ग्राम दाखां अर काजू अर बिदामा, अर 3 किला ले लियो दूध। आयो और महाराज रे बणाई बढ़िया खीर, काजू दाखां बिदामा नाख दी पूरी, कियो बापोती री कमाई ने जको। बढ़िया बणाई महाराज रे रड़ाई परी खीर, आ जाडी जट, अर भरियो महाराज रे मोटोड़ो बाटको। बाटको भर अर महाराज ने कियो, बाबूजी, रसोई अरोगो। जियां ही महाराज रसोई जीमण लागा, खीर पीवण लागा, घटाघट कर, बढ़िया स्वादिष्ट खीर बणी। खीर पीगा, पीता ही वो चेलो पूछ्यो, महाराज, रसोई कियां बणी? महाराज के, बेटा, आनंद आईगो। वो चेलो के, बाबूजी, थांका चरणां री कृपा है, थाने कर दिया रामदेव रो जाव जेड़ा। जिते महाराज हमज्या कोनी, लखिया कोनी, हाँ, उलबाणो कर दिया। कियो बाबूजी, थांका चरणां री कृपा है। महाराज रसोई जीमर बारे आया, बारे आर देखे तो पगतिया माथे बूटिया कोनी। चेला, म्हारा बूट कोनी दिख्या? कियो बाबूजी, पीगा। कसो ही कोनी छोड़्यो लारे, डकार ही कोनी यार। कियो ठा कांई हुयो? कियो बाबूजी, बता खीर केड़ी पी, मैं कोई नरेगा में थोड़ी ढूकोड़ो। हाँ, तो गांव किसो, अमरपुरो मुसाणा गिरा का गया ना, लिखता रहूं काम चलाऊं। न्याल कर दिया, थे आणो म्हारे खीर 2 दिन और हजी हाल। कांई ऊनी कर कर पीऊं 3-4 दिन, मंटा हियाळा में खराब कोनी वे। जण महात्मा के चरणां में राखो म्हाने, सुख चरणां को है साहब। माता पिता सुत भ्राता, है सब मतलब रा नाता। सज्जनों, संसार में दिखे जका सब स्वार्थी है, नी दिखे जका हाचा है। दिखे जका सब मतलब रा है। कोई केवे म्हारे 10,000 फ्रेंड, कोई केवे म्हारे 50,000 फ्रेंड। 50,000 काम कोनी आवे। कोई कांकड़ में ठोक्या वे तो न तो इंस्टाग्राम छुड़ावे ना फेसबुक छुड़ावे। हाँ, घणा ही 5000 फ्रेंड है फेसबुक माथे, पण साहब छोटी खाटू रा बाजार में कूटे ना, मैं 5000 में एक ही मोबाइल बारे कोनी निकले। है ठोक्योड़ा री फोटो चढ़ाओ तो नीचे कमेंट आई, वेरी नाइस। थने ठोक्यो भूंडो कड़ो रे जीवड़ा। वे सब लावा लेवणिया है। इसलिए विश्वास करें भगवान पर। ये सब स्वार्थ रा है, मतलब रा है। मोह है जणा हगळा ही नेड़ा खांचे, प्रेम वे जणा हगळा ही नेड़ा खांचे। एक बेटो कलेक्टर बणे जणा किता जणा गर्व करे, म्हारो भतीजो बणे, आगो ही लागो, ओ म्हारो भतीजो। जाति मिलगी वे तो कहे, अरे सा, ओ तो म्हारे खास। इको गांव, दादा ने मारा दादा तो एक गांव उठ्योड़ा, ठीक है, अठे ढबकार मैं धके जायल की परा। मारे गन्नो निकले साहब, मारे तो कणगती बुआर है। वो कलेक्टर बणे इतो नेड़ो आपां हंप करां, मो करां। यार, बो ई जे साहब कुंटल खांड डोडिया में पकड़ीज गो वे तो। नहीं, आगोड़ा ने के, ओ, जाणो कोनी, किरा रे? बिण ठा पैसा माथे आपां ने रोवता फेर, किरा दो-तीन बार पूछी, घणो ही हाव नेड़ो है, आधार कार्ड मिले, राशन कार्ड मिले, फिंगरप्रिंट मिले, तो के किरा रे? वो के बस पूर्व बार दो ही तो हूँ। थू है कई राती आंख्या रा? बिन दाखल ही क्यों वो झिलगो? यार वो ही कलेक्टर बण गयो, हगळा ही बूकिया ताणे, ओहो, देखो, महाराज साहब, कोटा बूंदी कलेक्टर ज्वाइन करियो। बिण ठा कणे कणे दे 20,000, हाँ जी।